अच्छा कहल जाला कि रउआ स्टेज पर गंजी फाड़ लेबनी एकरा बारे में रउआ का कहे? नहीं देखी उ गंजी हम फाड़ी लेना हम कोनो पागल है जे गंजी फाड़ब। ना ना मने लेकिन श्रोता के मन बहलावे खातिर एंजॉय खातिर बहुत जगह कुल नौजवान लोग बा प्रेमी बा चाहे वाला बा तो उ तो हमार देवता बा। और देवता भक्त से यदि कहता जे ए हमार भक्त तू गंजी फाड़ द कुर्ता फाड़ द चाहे पेड़ पर से कूद जा तो उ तो भगवान ह। पेड़ों पर से कूद जाई तो हो सकता है हमरा के लोक ले उठा ले छान ले तो ओकरा खातिर गंजी फाड़ल कोनो विशेष बात नहीं कि मुड़ियों के फाड़े में कोनो दिक्कत नहीं है। वाह वाह जैसे कि रउआ चंपारण के लोग के बतकही से बोली से अजेंगा प्रदर्शन धरना लोग कइल ह एंगा हमरा जहाँ तक ले बुझाता कि चंपारण में खास करके मुजफ्फरपुर मोतिहारी बेतिया इ जितना बा दू चार मनीष कश्यप एगो माने हम तो बहुत इंटरव्यू देखले बानी और मनीष कश्यप जी एगो पत्रकार और सब आदमी से मिलल जुलल हमारा तो बुझाता केहू बाँचल नहीं के उ जहाँ तक ले पत्रकारिता के अपना दुनिया में कि हमने के सब नेता मिलके सारा लोग मिलके सारा मजहब के लोग मिलके सब वर्ग के लोग मिलके बिहार के आगे बढ़ाओ के सबे बिहार में अपन अपन योगदान दे यह तो उनकर पत्रकारिता हम आप यहाँ पे चंपारण की धरती पे तो सबसे पहले तो आपका स्वागत है। और किस उद्देश्य से आप यहाँ पे आए हैं जो कि यहाँ पे देखते हैं लोग कि हम लोग यहाँ पे रंगारंग कार्यक्रम चला जिसमें बहुत ही तानातानी और लोग झोंक बहुत मतलब कुछ खासम खास यहाँ पे पब्लिक का जमावड़ा यहाँ पे था जो कि कोई ना कोई एक विजेंद्र गिरी दुगोला सम्राट को देखने के लिए इसमें क्या कुछ आप कहना चाहेंगे? देखिए सबसे पहले रुआ चैनल के धन्यवाद और वह श्रोता के दिल से प्रणाम करतानी नमस्कार करतानी चंपारण के धरती के कोटि कोटि नमन करतानी यहाँ के श्रोता के भूरी भूरी स्वागत करतानी। और यहाँ पिंटू बाबा की यहाँ एगो पुत्री के जन्म भय रहा जौना के छठियार सतैसा रहा वही के उपलक्ष्य में आई रहनी है। पिंटू बाबा एगो सामाजिक व्यक्ति और कलाकार से बहुत लगते यहाँ हमारा उम्मीद बा कि हजारों कलाकार लोग आई रहा और बड़ा प्रेम स्नेह मिलल चंपारण के जनता के तरफ से बहुत आनंद आइला हंसी मजाक इंजॉय भइल जी विशेष कोनो कार्यक्रम ना रहा एक तरह से भोजपुरी में कहल जाला कि न्योता में आइल बानी। अच्छा अच्छा हम कोनो पैसा पर नहीं आइल न्योता पर आइल बानी व्यवहार पर आइल बानी और एक कलाकार के प्रेम के चलते आइल बानी। कैसा लागल रउआ चंपारण? बहुत चंपारण तो हमरा खातिर प्रिय धरती और ऐतिहासिक धरती है और देश के आज़ादी करावे में चंपारण के अहम भूमिका बा। ऐसे धरती के तो कतनो नमन कल जाए तो कम हो जाए जी कैसन लागे वाली बात नहीं कि हमरा देश के आज़ाद करावे वाला ई मिट्टी है धरती है जी के लोग है तो हमरा खातिर सर्वोपरि पूजनीय धरती भी बा यहाँ के लोग भी बा जो कि कहीं चला के रउआ के शुरुआते से देखा जाता कि विजेंद्र गिरी जी जब से गायकी के दुनिया में आईनी वहाँ के संगे संगे बहुत लोग आये लेकिन धीरे धीरे वो अपन रास्ता धरल लेकिन विजेंद्र गिरी जी आज भी स्वर के जोन के बाद सम्राट बने एकरा विषय में देखिए खैर एकरा खातिर रउआ श्रोता के धन्यवाद बा बिहार के लोग के विशेष करके आभार जे इतना दुलार प्यार शायद हम जब से सीखनी जब से गावतनी मार्केट में बानी हमरा ये समझ में नहीं आइल हमरा बिहार के लोग के चलते और भोजपुरी बोले वाला लोग के चलते श्रोता के चलते जनता के चलते हमरा ये समझ में आज तक नहीं आइल कि प्रोग्राम के सीजन अप कब होला कब कम होला ना हमरा भादो से मतलब बा ना हमरा पितरपक्ष से मतलब बा ना हमरा खरवास से मतलब बा हम जबे खाली बानी तबे प्रोग्राम बा। अच्छा कहल जाला कि रउआ स्टेज पर गंजी फाड़ लेबनी एकरा बारे में रउआ का कहे? नहीं देखी उ गंजी हम फाड़ी लेना हम कोनो पागल है जे गंजी फाड़ब। ना ना मने लेकिन श्रोता के मन बहलावे खातिर एंजॉय खातिर बहुत जगह कुल नौजवान लोग बा प्रेमी बा चाहे वाला बा तो उ तो हमार देवता बा। और देवता भक्त से यदि कहता जे ए हमार भक्त तू गंजी फाड़ द कुर्ता फाड़ द चाहे पेड़ पर से कूद जा तो उ तो भगवान ह। पेड़ों पर से कूद जाई तो हो सकता है हमरा के लोक ले उठा ले छान ले तो ओकरा खातिर गंजी फाड़ल कोनो विशेष बात नहीं कि मुड़ियों के फाड़े में कोनो दिक्कत नहीं है। वाह वाह जैसे कि रउआ अच्छा रउआ मनीष कश्यप पे मने का कहे चाहम कि जोन कि कोई ना कोई एगो सच्चाई के देखावे वाला व्यक्ति जो कि मतलब एबरा अपने प्रशासन के हाथ में बाटे ओकरा ऊपर मने बहुत से आरोप अभिन लागत दिन प्रतिदिन लागत ए पर आजकल उनका के यूट्यूबर कहता जी तो यूट्यूबर कहे के भी दोसर कोनो कारण बा में कुछ राजनीतिक दबाव बा
और जहाँ तक ले कानूनी प्रक्रिया बा सरकार अपन कर रहल बा, लेकिन जितना बिहार के अरे हमने के समाज में घूमे वाला व्यक्ति बनी, हर व्यक्ति से बात होला और समाज के बोली से लोग के बतकही से सुनला से ऐसा जनाता कि जहाँ तक ले ये कुछ राजनीतिक दबाव में आके ऐसा उनका साथ में हो रहल बा। और अब तो न्यायपालिका में गइल बा मामला, सुप्रीम कोर्ट धैले बा और सुप्रीम कोर्ट माने कि एगो मंदिर ह, न्याय के मंदिर। अब तो न्याय के मंदिर में सच्चाई के तो जीत होला। अब एमे का सच बा का झूठ बा, कानून अपन काम कर रहल बा और उम्मीद बा हमरा बिहार के लोग के बतकही से ऐसा बुझाता कि बेल हो जाई। ऐसा बहुत लोग के केस कुली सुने के मिलेला, चाहे बहुत लोग ये मामला में बा, लेकिन हमरा ही ना बुझाला कि उनका पर जौन देशद्रोह वाला बात कि ऐसा व्यक्ति देश के लिए खतरा है, समाज के लिए खतरा है। लेकिन बिहार के छोड़ के, बिहार प्रदेश के छोड़ के तो दूसरा प्रदेश के वो आवाज़ ना उठावेले, ना उठौले बड़े। हम तो कहीं नहीं सुन ले बिहारी खातिर, तो देश के खतरा कैसे हो गई? जब बिहारी खातिर बोलल बड़े, जब बिहार के लोग खातिर हाँ गलती एगो, अब चाहे सरकार ओकरा के गलती मानो लेकिन ना माने के चाहिए। जहाँ ये देश में आज़ादी बोलला के आज़ादी बा संविधान में, प्राइम मिनिस्टर के भी लोग अशुद्ध बोल देता, तब प्राइम मिनिस्टर को अशुद्ध बोल देती है, ओकरा के देशद्रोह के केस नहीं के होत। और एगो मान लेते हैं कि नेता के अगर कह दे तार के जीते ना दे, तार के बने ना दे, तार के हम लोग से तो लोगे से कोई के ना हराए। हम पब्लिक के जागरूकता करब, पब्लिक में जाए, तारा विषय में सबसे कहब बिहार के सोच तहार अच्छा नहीं है, यह को उनकर माने गलती कहीं सही कहीं, कानून तो खैर अपन काम करता है, हमें हम कुछ ना प्रतिक्रिया दे। कोई ना कोई वो लागत है कि सच्चाई के दबाव का प्रयास कर लेता तो सच्चाई के दबत ने का अगर मान ली कि आज के बाद मान लेता नहीं भइल बा दूसरा प्रदेश में, तमिलनाडु में, काल अगर पंजाब में, हरियाणा में, गुजरात में, राजस्थान में, कलकत्ता में, असम में अगर ऐसा बात होता तो दोषी के हुई, आवाज़ के उठाई। तब तो अगर दूसरा प्रदेश में बिहारी के नइखे सतावल जात, नइखे मारल जात, तो अगर कोनो प्रदेश में ऐसा बात होता तो जे ई चीज़ उठौले बा, जे फंसौले बा, वो तो काहे होता, कादे होबे ना करेला। तो जे उठौले बा फंस गई, तब तो बचाव को परी, कहीं ऐसा मामला होके के ना चाहिए। देखल गइल बा कि बाकी मतलब प्रिंट मीडिया वाला लोग भी खबर के छपले बाटे, तो ऊपर तो कोनो कार्रवाई नहीं भइल चाहत। बहुत लोग छपले बा और बहुत लोग मोबाइल पर भी हम देखले बा, ट्रेन से लोग यात्री लोग आवता, यात्री बोलता, वो आदमी अब तो पब्लिक जौन बोली पत्रकार हुए न ली। रुआ घरे कौन कांड भइल बा, पत्रकार कोनो जुटल तो रुआ से पूछी न जे रुआ घरे का भइल बा। अब रुआ कहते हैं हमारे घरे डकैती भइल बा, हमारे घरे एगो बैल खुल गइल बा, हमार गहना चल गइल बा, तो हुए न। अब रुआ झूठ बोलता नहीं कि सच बोलता नहीं, तेमे पत्रकार के दोष बा कि बोले वाले के दोष बा। इतना गाना गाइल अपने हर एक चीज पर गाना गाइल, तो वो पत्रकार लोग को गाना गाइल। पत्रकार देखी, पत्रकार और कलाकार से कोनो विशेष दूरी तो नहीं है। पत्रकार अगर संविधान के चौथा स्तंभ ह, खामा ह, आ जौन की ए बरा के जौन माहौल चल रहल बा, एक तरह से एगो संविधान के खम्भा के तूरल जा रहल बा। पत्रकार पर ऐसा अगर होता तब पत्रकारिता कोई गाना नहीं की गौले, क्या सच्चाई बा क्या झूठ बा, एकरा के कानून अपन देख रहल बा। हमरा जहाँ तक उम्मीद बा कि न्याय मिली और न्याय के मूर्ति जे भी बैठल बा उ न्याय करी, अन्याय नहीं करी। और न्यायपालिका का मतलब ईश्वर होला, भगवान होला, तो भगवान तो सब कुछ जाने ला, सच्चाई और बुरा जौन भी होके ई तो जरूर सामने आई। और सामने अगर ये आ जाता, अगर मान लेता नहीं कि ए बार लोग कहता सच्चाई बा, अगर नइखे सच्चाई आवत ते से बड़ा क्षति भी जिला में जे अगर सच्चाई में खुल जाता कि ये आदमी के वजह से ये आदमी को इतना सताया गया है, उस आदमी को बहुत घाटा लगेगा। चंपारण के जनता के आवाज़ से बोल रहा हूँ, हम नहीं बोल रहा हूँ, लोगों के कहने के अनुसार मैंने बोल दिया। चंपारण में तो बहुत क्षति होगा।